कि गाँव टोल कस्बा हिलैलु गली गली देखते तो के लोगवन में माच खलबाली कि भाई बवाल हो बंगाल आगरा कहले बकमा। अच्छा अमृत भैया आए हमारे बीच में। टोल कस्बा हिलैलु गली गली कस्बा हिलैलु गली गली देखते तो के लोगवन में माच खलबाली देखते तो के लोगवन में माच खलबाली भाईल बंगाल हो। आज मैं मऊ में देखना चाहती हूँ कितने लोग आज उत्साहित हैं। भाईल बवाल हो बंगाल आगरा कहले बा कमाल कहले बा कमाल कहले बा कमाल हमर लाल घाघरा कहले बा कमाल हमर लाल घाघरा कहले बा कमाल हमर लाल घाघरा कहले बा कमाल तोहर घगरी घगरी है घगरी घगरी है घगरी घगरी कहले बा कमाल तोहर लाल घाघरा कहले बा कमाल तोहर लाल घाघरा हमरा लग चल न पैया हाय उड़न बाज हम चिड़ैया हमरा लग चल न पैया हाय उड़न बाज हम चिड़ैया लफुवन में लफड़ा करा दे भूखा गोली अभाला चलवा दे। ए भैया कि हाय लइका बोले ले देखा माल तारा कहले बा कमाल कहले बा कमाल कहले बा कमाल तहर लाल घाघरा कहले बा कमाल तहर लाल घाघरा कहले बा कमाल तोहर लाल घाघरा कहले बा कमाल तोहर कहले बा कमाल तोहर लाल घाघरा कहले बा कमाल तोहर लाल घाघरा कहले बा कमाल तोहर लाल घाघरा। हेलो हेलो बहुत बहुत